बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। नाज़रीन, आज पूरे मुल्क में इंक्लूडिंग जम्मू एंड कश्मीर में योम इस्तेहसाल मनाया गया। आज वो दिन है कि आज से पूरा एक साल पहले यानी 5 अगस्त 2019 को हिंदुस्तान ने एक ऐसा फ़ैसला किया कि कश्मीर की जो रही सही खुद इख्तियारी था उसको भी ख़त्म किया और आर्टिकल 370 और 35A को ख़त्म करके बाकायदा तौर पर कश्मीर को एक गासबाना यानी तारीख़ में पहली दफ़ा कश्मीर को हिंदुस्तान ने रियली ऑक्यूपाई किया, क्योंकि 1947 से ऑनवर्ड वहाँ पे हिंदुस्तान की फ़ौज थी, हिंदुस्तान का रूल भी था, लेकिन कानूनी तौर पर या कागज़ों में जो है कश्मीर किसी हद तक उनकी एक मुतनाज़ा हैसियत थी और आज़ाद हैसियत थी, जिसको हिंदुस्तान ने ख़त्म करके बाकायदा उसको यूनियन का हिस्सा बनाया गया। अभी पाकिस्तान ने आज जो है वज़ीर आज़म पाकिस्तान मुज़फ़्फ़राबाद गए, जम्मू एंड कश्मीर जो आज़ाद जम्मू एंड कश्मीर असम्बली है उससे ख़िताब किया, बाकी भी जो लीडरशिप है हुकूमती वो भी साथ थे। पाकिस्तान पूरे मुल्क में हर जगह पे छोटे से छोटे शहर से लेकर बड़े से बड़े शहर तक कश्मीरियों की हक़ में और हिंदुस्तान की जो वहाँ की जो जुल्म और बर्बरियत का जो बाज़ार गर्म किया है उसकी मज़म्मत की गई और आलमी ज़मीर को झंझोड़ने की कोशिश की गई। सेनेट ऑफ पाकिस्तान में प्रेसिडेंट पाकिस्तान ख़ुद शरीक हुए, उनके इजलास में खसूसी इजलास था जिसमें एक करारदाद पेश की गई, उसको पूरी सेनेट ने पूरे हाउस ने उसको अप्रूव किया, जिसमें हिंदुस्तान की जो यूनिलैटरल जो कार्रवाई की गई है कश्मीर के हवाले से उसकी मज़म्मत की गई और उनकी जो जुल्म और बर्बरियत है उनको कंडेम किया गया, उनकी जो कत्ल आम है कश्मीरियों के ख़िलाफ़ उसको और आज़ाद मुबस्सिरीन को वहाँ पे बेचने की इस्तेदा की गई उसमें, और आलमी ज़मीर को जो है जगाने की कोशिश की गई कि कश्मीर में जो मज़ालिम हो रहे हैं उनका नोटिस लिया जाए और अक़वाम मुत्तहिदा की जो करारदादें हैं उसके मुताबिक कश्मीर के मसले को हल किया जाना चाहिए। ये तो बात थी आज के वाक़यात थी, लेकिन ये एक साल जो है ये क्या है असल में। सीनियर कश्मीरी रहनुमा सैयद अली गिलानी साहब ने ये आज का दिन है इसको एज ए आगाही कश्मीर के दिन के तौर पर मनाने का ऐलान किया था, और वो आगाही क्या है, लोगों को ये बताने की या लोगों को ये समझाने की कि कश्मीर में इस एक साल में हो क्या गया है। इस वक्त कश्मीर में हिंदुस्तान की जो 9 लाख रेगुलर आर्मी जो है इस वक्त वहाँ पे कश्मीरियों पे दिन रात जो मजालिम डाल रहे हैं, कोई उनकी आवाज़ सुन नहीं रहा है। इसी तरह ये 9 लाख तो रेगुलर है, इसके अलावा तकरीबन 3 लाख और हैं जो कि हिंदुस्तानी वर्दी में मलबूस, जिसको हम रियली भेड़िए कह सकते हैं, दरिंदे कह सकते हैं, जो हर रात कश्मीरी औरतों, कश्मीरी बच्चों, कश्मीरी बच्चियों और कश्मीरी जो रहनुमा है आम कश्मीरी हैं उन पे जुल्म और बर्बरियत का बाजार गर्म किए हुए हैं। एक साल से कश्मीरियों के लिए पूरा कश्मीर जो है वो एक ओपन प्रिजन के तौर पर दुनिया उसको अभी पहचानती है। ये एक साल जो है ये तो बहुत कम लोगों को पता होगा, इसलिए तो सैयद अली गिलानी साहब ने कहा है कि इसको योम आगाही के तौर पर मनाया जाए कि कश्मीर में हो क्या रहा है। कश्मीरियों ने अपने खून से और अपने जो है ना अपने तन मन धन से इन 9 लाख संख्या 12 लाख बेड़ियों को जो है रोके रखा है, दिन रात उनके मजालिम सह रहे हैं, दिन रात ये जो बेड़िए हैं ये कश्मीरियों के कत्ले आम में मुलव्वस है, औरतों की असमत दरियाँ हो रही है, बच्चों को अगवा किया जा रहा है, बच्चियों को अगवा किया जा रहा है। और बदकिस्मती ये है कि एक साल ये जो ओपन प्रिजन है कश्मीर, इस पर दुनिया इस वक्त खामोश बैठी हुई है। ये बड़ी बदकिस्मती की बात है, और इससे बड़ी बदकिस्मती ये है कि इस्लामी दुनिया भी इस पे जो क्रिमिनल जिसको हम कहते हैं साइलेंस अडॉप्ट किए हुए हैं। और मैं समझता हूँ कि आज का दिन जो था पाकिस्तान ने भी इसको एज ए योम इस्तेहसाल इसलिए मनाया गया कि पूरा साल कश्मीरियों का जो इस्तेहसाल है वो जारी रखे हुए हैं। और आखिर में मैं एक बात ये कहूँगा कि इसमें कोई शक नहीं है कि हिंदुस्तान के 9 लाख या 12 लाख बेड़ियों ने, 12 लाख दरिंदों ने
کشمیریوں پہ وہ مظالم ڈائے ہیں کہ میں سمجھتا ہوں اور میرا یقین ہے کہ آج اگر ہلاکو خان اور چنگیز خان جن کے ظلم اور بربریت کی کہانیاں مشہور ہے، آج اگر وہ اٹھ گئے تو میں سمجھتا ہوں کہ ان کو بھی یہ جو مظالم ہے، یہ جو قتل عام ہے، یہ جو تشدد ہے، یہ جو عورتوں کی عصمت دریاں ہیں، یہ جو بچیوں کے اور بچوں کے اغوا کاریاں ہیں، ان کی جو اکنامک استحصال ہو رہا ہے، مطلب یہ ہے کہ وہ بھی ششدرہ ہو جائیں گے، وہ بھی کام جائیں گے کہ اتنا ظلم تو نہ ہلاکو خان نے کیا ہوگا، نہ چنگیز خان نے کیا ہوگا، جو 12 لاکھ ہندوستانی بیڑیے ایک سال سے کشمیریوں کے ساتھ وہ کر رہے ہیں، اور جو تشدد وہ کر رہے ہیں، اس کی کہیں دنیا میں مثال نہیں ملتی ہے۔ لیکن میں سمجھتا ہوں کہ کشمیریوں کا کہ جذبے کو جو ہے، انسانیت کو سلام کرنا چاہیے کشمیریوں کی جذبے کو، کہ آج تک وہ سرنڈر نہیں کر پائے۔ ہندوستانی افواج نے، ہندوستانی درندوں نے ان کو بیڑیوں کی طرح ان پہ حملہ آور ہوئے ہیں، ان پہ تشدد کے نئے طریقے ایجاد کیے ہیں، قتل بھی کیے ہیں، اغوا بھی کیے ہیں، جتنا ان سے ہو سکتا تھا ان کو ہیمیلیٹ کیا گیا ہے، ان کو قتل کیا گیا ہے، لیکن آج تک ان کو فتح جو ہے نہیں کر سکے۔ تو میں سمجھتا ہوں کہ یہ ایک بہت بڑی بات ہے کہ اس خطے میں سب سے لمبی تحریک آزادی جو ہے وہ کشمیریوں کے، وہ 1947 سے پہلے سے شروع ہوئی تھی، خواہ وہ ڈوگرا راج کے خلاف تھا، خواہ وہ انگریزوں کے خلاف تھا، خواہ وہ فورنر سے جو بھی آیا ہے، کشمیریوں نے اپنے خون سے یہ تاریخ لکھ ڈالی ہے، اور ابھی تک 1 کروڑ کی آبادی جو ہے کشمیر کی، 12 لاکھ افواج جو ہے وہاں پہ متعین ہے، ہندوستان کے جو ہے پولیس اور باقی سب کو ملا کے، لیکن آج تک ان کو پتہ نہ کر سکے۔ تو میں سمجھتا ہوں کہ یہ کشمیریوں کی عظمت کو، ان کی جو حریت کی جو ہے، ان کو ہمیں سلام کرنا چاہیے، اور میں سمجھتا ہوں کہ پاکستان جو ہے آج تک ہم یہ کہہ رہے ہیں کہ ان کی سفارتی، ان کی اخلاقی اور ان کی سیاسی سپورٹ جو ہے جاری رکھے ہوئے ہیں۔ میں سمجھتا ہوں کہ پاکستان کو اس سے آگے بڑھنا ہوگا، کیونکہ کشمیری شاید یہ ظلم اور بربریت جو ہے وہ مزید برداشت نہ کر سکے۔ تو میں سمجھتا ہوں کہ آج جو یوم استحصال منایا گیا، یا سید علی گیلانی صاحب نے کہا ہے کہ آج یوم آگاہی ہے، تو اس دن کے حوالے سے اگر کشمیریوں کو آج تک 12 لاکھ ہندوستانی بیڑیوں نے اس کو فتح نہیں کیا ہے، تو میرے خیال میں ابھی وقت آیا ہے کہ پوری پاکستانی قوم، پاکستانی ریاست اور پاکستانی ادارے کشمیریوں کے ساتھ کھل کے ان کی آزادی کو سپورٹ کرے، کیونکہ یہ UN چارٹر میں ہے، انٹرنیشنل قانون میں ہے کہ جو لوگ آزادی کے لیے لڑ رہے ہیں ان کی حمایت کی جا سکتی ہے، وہ آرم اسٹرگل کر سکتے ہیں، جو آج تک کشمیری کر رہے ہیں۔ ابھی یہ ہماری ذمہ داری ہے کہ ہم کس طرح کشمیریوں کی یہ جو ریزیلینس ہے، ان کی جو جذب حریت ہے، اس کو بھارتی بیڑیوں کے یا بھارتی جو درندے ہیں ان کے پاؤں تلے نہ رون ڈالے۔